शुकादिमौनिवन्दितं गकारवाच्यमक्षरं प्रकाममिष्टदायिनं सकामनम्रपङ्क्तये चकासतं चतुर्भुजैर्विकासिपद्मपूजितं प्रकाशितात्मतत्त्वकं नमाम्यहं गणाधिपं नराधिपत्वदायकं स्वरादिलोकनायकं ज्वरादिरोगवारकं निराकृतासुरव्रजं कराम्बुजोल्लसश्रुणिं विकारशून्यमानसैः हृदा सदा विभावितं मुदा नमामि विघ्नपं क्षमापनोदनक्षमं समाहितान्तरात्मनां सुमाधिभिः सदार्चितं क्षमानिधिं गणाधिपं रमाधवाधिपूजितं यमान्तकात्मसम्भवं शमादिषड्गुणप्रदं नमाम्यहं विभूतये गणाधिपस्य पञ्चकं नृणामभीष्टदायकं प्रणामपूर्वकं जनाः पठन्ति ये मुदायुताः भवन्ति ते विदाम्बुरः प्रगीतवैभवाजवातो चिरायुषोऽधिकश्रियः सुसूनवो न संशयः। संकटहर महागणाधिपतये नमः।